सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अगला महीना यूएनओ मुख्यालय में गांधी जी के प्रतिमा के अनावरण कैल जाए। जदयू राज्य परिषद के बैठक में 2024 में भाजपा मुक्त भारत बनावे के संकल्प लेल गेल। ललन सिंह फिन से बनावल गेलन जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष त दोसरा दने उमेश सिंह कुशवाहा फिन से बनलन जदयू प्रदेश अध्यक्ष। राजगीर में पहुंचल गंगा जी के पानी। अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला में बिहार पैवेलियन के भेटायल रजत पदक। नीति आयोग के उपाध्यक्ष सुमन बेरी कहलका कि पुरान पेंशन योजना बहाल करल है चिंता के विषय। तिहाड़ जेल में दिल्ली सरकार के मंत्री सत्येंद्र जैन के सुविधा भेटाए वाला कैकन को वीडियो जारी कैल गेल। चंद्रपुर के रेलवे स्टेशन पर फुट ओवरब्रिज के हिस्सा टूट के गिर गेल, जेकरा में 13 आदमी हो गेलन घायल। भारत ऑस्ट्रेलिया के बीच ऑस्ट्रा हिंद 22 आज से शुरू। चीन में राष्ट्रपति शी जिनपिंग के खिलाफ प्रदर्शन तेज हुए। ईरान में बिना हिजाब पहनले बैंक में आयल महिला बैंक मैनेजर के नौकरी से हाथ धोवे पड़ल। नेपाल के पूर्व प्रधानमंत्री देउबा के सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस सबला बड़गर पार्टी बन के उभरल। उ कुल 53 सीट जीतल। आज से भेटायत गंगा जी के 45,000 घर में पानी। कंडी नवादा भीर हाईवा से कुचल के मोटरसाइकिल सवार के गेल जाम। वसीम नैयर अंसारी के संविधान दिवस पर भेटायल नीलकंठ सम्मान। हादी हाशमी हाई स्कूल गया में मनावल गए साम्यवादी नेता किसान नेता त्रिवेणी शर्मा सुधाकर के जयंती। अब कुछ खेल के समाचार। भारतीय ओलंपिक संघ के अध्यक्ष बनावल जतन उड़ान परी पीटी उषा। भारत न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला दूसर का वनडे मैच वर्षा के भेंट चढ़ गया। 2005 के बाद इंग्लैंड टेस्ट खेले लेल पाकिस्तान गए। फीफा वर्ल्ड कप में अर्जेंटीना मैक्सिको के 2-0 से तक कोस्टारिका जापान के 1-0 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में पटना समेत 9 जिला के पारा गिरल है। ठंडा से बचथिन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।